पर एक बात और है, धीरज भैया को देख के बड़ा अच्छा या लाइन आया दिया गया वाह कि अरे चेहरा के कुल पानी हरे उड़ा ले गइल कि चेहरा के कुल पानी हरे उड़ा ले गइल कि मिर्जापुर नगर के गोरिया लगा दे गइल मिर्जापुर नगर के गोरिया लगा दे गइल चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल गोरिया बंगाल के दगा दे गइल हाँ गोरिया बंगाल के दगा दे गई गोरिया बंगाल के दगा दे गइल चेहरा के कुल पानी भैया भैया चेहरा के कुल ये हमारी कहानी नहीं है, किसी एक विशेष से हमारे धीरज भाई के बड़े खास मित्र की कहानी है और घटना कहीं केहू के साथ घट सकेला हो चेहरा के धनंजय भैया चाहे नींद में भी उठब तो स्किलवा बंजगे जाए चेहरा के कुल पानी उठा ले गइल चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल मिर्जापुर नगर के गोरिया लगा दे गइल मिर्जापुर नगर के गोरिया लगा दे गइल मिर्जापुर नगर के गोरिया लगा दे गइल लेकिन भैया 2 मिनट एगो गीतिया और हम गौले रहे कि घूम गइल बिया एकर माटी ये हमरे गीत गावल बाटे यूट्यूब पे कि घूम गइल बिया एकर माटी ऐसे मोबाइल चलाता रे वाह कि घूम गइल बिया एकर माटी पगली दिखावे धूपबाती पगली दिखावे धूपबाती अर्जुन ओरिजिनल बहु गाव बढ़ा के गए में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गए में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गए क्या बात है बड़ा प्यारा सा आशीर्वाद नाम पूछिए नमो बता दिया अमित सिंह जी ना और पुनः आशीर्वाद आदरणीय अमित सिंह जी आपको सुंदर जोड़ा आशीर्वाद जोड़ा आशीर्वाद हम दोनों भाइयों को आशीर्वाद देने काम के एक के चीज के 2 बार हो जातो के जोड़ा मान लेवे के चाहिए चला अगर बोले बतियाओं को गलती तो दोबारा आप लोग देख के नाम बुलवा लिए कोनो दिक्कत नहीं है कि हम अरे गांव के सुखड़िया के रहलू साली आ देखई में भोली भाली बहुते खिलाड़ी
धीरज भैया के रहे उस साली धीरज में रुको इहो हो सकेला। धीरज भैया के रहे घर वाली छोड़ के चल गई हम का हो जाली। रो गई सल धरा के गई तनिक बतिया बढ़ा के गई। भैया देखिए हम लोग कलाकार है, हम लोग का काम है सबका दिल बहलाना।